घोसपुर वेझो कश्मूर जिले के मुख्तलिफ़ थ पुलिस नफरी जो क्लीनर की बाजियाबी लाड़िल खिलाफ़ ऑपरेशन पुलिस ही डोहार में फायरिंग की डे वट इलाको जंग जो मैदान बन जा एस एस न्यूज़ जे रिपोर्ट ज़हूर अगाही मूजिब कश्मोर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस नफ़री ऐं बख़्तरबंद गाॾियूं साण करे दुराणी महिर वारे इलाइक़े ॻोठु प्यारो सब्ज़ो में पंज ॾींहं अॻु अॻवा थी वियल मस्ता क्लीनर पीरबख़्श शेख जी बाज़ियाबी ऐं ॾोहारनि जी गिरफ़्तारी लाइ ऑपरेशन कयो ॾोहारी गेंग जे हथियारबंदन पुलिस मथां जदीद हथियारनि सां फ़ायरिंग करे ॾिनी ॾोहारनि ऐं पुलिस विच में एंटी एयरक्राफ्ट गन तोड़े रॉकेट लांचरनि जो इस्तेमालु कयो पियो वञे ज़हरीन वटां मालूम थियो आहे त ॾोहारनि जी फायरिंग में रॉकेट लांचरियो जो गोलो लगन सबब सबबी चेन जो पटो टुटी पियो आहे फायरिंग सबब इलाइक़ो जंग जो मैदान बणजी वियो पुलिस ऐं ॾोहारनि विच में हिन वक़्तरिंग जी ॾे वठि हलंदड़ आहे त हिन वक़्त जानी नुक़ा के बि इतलाब मिली सघिया